मुख्यमंत्री भूपेश बघेल रेडियो वार्ता लोकवाणी के 27वां कड़ी म छत्तीसगढ़ सरकार नारी शक्ति के सरोकार विषय म करिस चर्चा। महिला मन के मान ल बताइस हमर सभ्यता अउ संस्कृति के पहिचान। रायपुर निगम द्वारा करदाता मन बर जारी करे गइस नया व्यवस्था। अब करदाता मन क्यूआर कोड से भी कर सकही अपन टैक्स के भुगतान। प्रदेश म 25 मार्च के दिन वकील मन रायपुर म धरना दे के करही महारैली। एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट लागू करे के उठाए जाही मांग। 22 अप्रैल के दिन दिल्ली के जंतर मंतर पहुंच के करही प्रदर्शन। अब कोरबा म पुलिस मन ड्यूटी शुरू करे के पहिली गाही राज्य गीत अरपा पैरी के धार। अनूठा पहल के शुरुआत करत हुए कोरबा एसपी भोजराम पटेल आदेश करिस जारी। मुंगेली के लोरमी म लगाए गइस जिला स्तरीय उन्नत पशु पक्षी मन के प्रदर्शनी मेला। लोगन मन ला गाय, भैंस, बकरी अउ मुर्गी, मछली पालन बर अउ ज्यादा से ज्यादा देसी नस्ल के पशु पक्षी के संरक्षण बर करे गइस जागरूक। जांजगीर जिला के मालखरौदा क्षेत्र ले 8 मार्च के दिन ले गायब होए लइका अक्षय साहू के कुआं भीतर मिलिस लाश। पीएम रिपोर्ट के बाद लइका के मौत के होही खुलासा। सुकमा के केरलापाल थाना क्षेत्र म सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। दूनों तरफ ले चले गोलीबारी म कई नक्सली के घायल होए के हे खबर। मैनपाट महोत्सव के गेट म बइठ के कांग्रेसी मन दिहिस धरना। बाहिर ले आए लोगन ले त्रस्त होए के बात कहत हुए करिन प्रदर्शन। स्थानीय मन ला सम्मान नइ मिले म महोत्सव के बहिष्कार करे जाए के कहिस बात। अउ तेज रफ्तार के कारण बालोद म होइस दुर्घटना। सोरर गांव म अनियंत्रित होके गंगरेल लिंक नहर म गिरिस ट्रैक्टर। सवार तीन युवक म से एक के होइस मौत, दू लोगन के बांचिस जान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।